ला सब सामान ला दिलियो तोर जन्मदिन के नाम पर आज। कौची कौची ले लूँ जी? लिट्टी चोखा के सामान हवा, हाँ। मसाल डोसा के भी हवा, हाँ। खीर पूरी सब्जी के भी सामान हवा। हाँ। जे तू आज बना के खिया दे हाँ। आज हमू खा लेम। ऐसे भी आज तोर जन्मदिन हवा तो तू जे कहवा से ही हम मान जाए। तोरे बात आज चलवे करत घर में आज। हाँ। हाँ तो हम कही थी ना कि सब सामानमा तो खराब होए वाला ना है, एकदम ना, कलहू परसों खा सकई बना के। एकदम। अब आज हमनी सब मिल के रेस्टोरेंट में चल के खाओगे। है गे मैया, हम 10 गो दोस्त यार के न्योत के भी चली लेके हमारे मेहरारू का जन्मदिन हवा सांझ के पार्टी हो हम रही। तू कहीं रेस्टोरेंट में चलेला? मैंने जन्मदिन है हमर, अब मनावे चल रहे तू। हम अपन सखी साली के एको बार न फोन कैलिए आ तू 10 गो के न्योत के चल आला दोस्त यार के ना। तो जा बनावगन किचन में, गर्मिया में मरगन अकेले। हमरा से ना होतो, और बातें सुनकर माथा में दर्द धर लेको। हम अब तेल थाप के जाई थी सूते।